एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति डीजे कंचन राम मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। घरवा से चढ़ी जाइए गाड़ी रे सेंटर पड़ल मोतिहारी रे इतने रब से दुआ करीले सवाल नहीं भारी रे। घरवा से चढ़ी जाइए गाड़ी रे सेंटर पड़ल मोतिहारी रे इतने रब से दुआ करीले सवाल नहीं भारी रे। भेजली है डमी कार्ड सही सही नाम बा भेजली है डमी कार्ड सही सही नाम बा 17 फरवरी से जन के एग्जाम बा 17 फरवरी से जन के एग्जाम बा। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति डीजे कंचन राम नीम चौक चौसीमा वैशाली मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। अरबिन सवरिया जाई के तिहत्तरिक समाधाई रे हरी शरण जाए नारायण मिले शंकर बजाई रे राज राजधानी जाई के तिहत्तरिक समाधाई रे हरी शरण जाए नारायण मिले शंकर बजाई रे। कॉलेज मोतिहारी में चलत जाम बा कॉलेज मोतिहारी में चलत जाम बा 17 फरवरी